नमस्कार प्रणाम गोड़ लगते भैया। हम सिंगर अवधेश गामरी यूट्यूब पे जाई अवधेश भाव लिखी चैनल के नाम बटे दबाई करा के एक बार क्लिक करी और आप सुनी कैसा लागता। एगो छोटा सा पूर्वी के चाका फिर देखी जा कैसा लागता। ये भाई बड़न प्रणाम बा धर्मेंद्र भाई। बहुत अब आज से हमने के मिलन होगी बटे हमने के प्यार कर रहे लेकिन छूट गए रहे हमने के, लेकिन फिर आके हमने के मिल बन जाए। लेकिन देखी जाए कैसा लागत है। ठीक बा कि गोरिया कौन गुनवा पाके तराइल बाड़ू, पाके तराइल बाड़ू, पाके तराइल बाड़ू। कि गोरिया कौन गुनवा पाके तराइल बाड़ू, माया में भुलाइल बाड़ू ना। कि गोरिया कौन गुनवा पाके तराइल बाड़ू, माया में भुलाइल बाड़ू ना। कि गोरिया कौन गुनवा पाके तराइल बाड़ू, माया में भुलाइल बाड़ू ना। करारे कइलू हरी के